My God, कौन बदतमीज है, इतना जोर से धक्का देकर जा रहा है? दिखाई नहीं देता क्या? उसका आँख टूट गया? कोन हे अतिक अंजोर में आँखी कान नी दिखे कथों। बच गे त बच गे, नहीं त हमार वाल ट्यूब फेंका गे रिहिस अभी। कहाँ है वो बदतमीज, दिखाई नहीं दे? वो मिल जाए ना, तब बताती हूँ। ये बात कर बदतमीज, सुनना है के? कुत्ते कमीने, तेरा आँखी फटा है, हाँ? चुप है। किसको गाली दिया रे? हाँ, मैं टूरा छोई कहा रे। ये टूरी हे दादा। अउ वहाँ देख के कहीं नहीं मिलिस, वहाँ चड्डा पहिर के आ, चड्डा। इडियट, ये फैशन है, समझे? हैं? ते यहाँ ज्यादा हिंदी में बात मत कर। क्या करोगे? मोर दिमाग खराब होही, मैं इंग्लिश में बात करे चालू कर दूंगा। अच्छा, टेल मी। कैसे पागल है, आधा रात को कौन तेल दिही कथों? अरे बोल के तो दिखाओ। हैं? बोल के दिखाओ। To the headmaster, Government Middle School, Dhangaon. Idiot, who are you? का हू हू हू, मोर घर में तेल जाड़ लगत का, हू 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 का। अरे कौन हो तुम? हैं? कौन हो? तोर आँखी नहीं दिखे, मैं डौका जात हों ते। अरे वो तो दिख रहा है, लेकिन कौन हो तुम? हैं? हाँ? तेरी सुलभ बर्फी श्रीवल्ली नैना मटक। पुष्पराज झुकेगा नहीं साला। इडियट, अच्छे से बताओ ना, कौन हो तुम? मैं ठाकुर शमशेर सिंह का सेक्रेटरी हूँ, सेक्रेटरी। ओ, सेक्रेटरी हो? तो? और मुझे जानते हो मैं कौन हूँ? हाँ। कौन हूँ? दू लइका के महतारी हो। चुप इडियट, अच्छे से देखो ना, कौन हूँ मैं? मैं नहीं जानों, नहीं जानों। नहीं जानते? तो? अरे मैं सुमन हूँ जी, सुमन। गऊ। तो? हत रे लमगोड़वी लड़ंग छछड़ंग। अब का हे, नानचुन रिहिस तब के देखे रहेन, आजकल पूरा हाइब्रिड के जमाना हे। यूरिया खातू थोड़ा दबा के पड़े होही। मैं तो बिहने के आय हों। सुबह से आए हो? तो? तो कहाँ थे? मैं पिक्चर। अच्छा, चलो मेरे साइड पर्स को पकड़ो। ये क्या है? मेरा साइड पर्स है। हाँ, छत्तीसगढ़ में जवान जवान टूरी लोग हरही करथे कि कैसे खड़पड़ी की व्यवस्था किया। इडियट, गाड़ी कहाँ है, निकालो। गाड़ी? हाँ। गाड़ी वो गाड़ी वो गाड़ी वो गाड़ी, अउ बैठ वो बैठ वो बैठ वो बैठ, अउ चघ वो चघ वो चघ वो चघ। बैठ गई। बैठ गए? तो? क्या है, मेरा गाड़ी में जब तक लोडिंग नहीं होता तब तक नहीं भागता। चालू करो। हाँ। चोक ला उठा, चोक ला, चोक ला। इडियट, गाड़ी मैं चला रही कि तुम चला रहे हो? त मैं दूनों हाथ में हैंडल ला धरे हों, त गाड़ी के चोक ला का गोड़ में उठाऊं? चलो। चलो जाबो। हाँ, और गाना सुनाना। चलो। तोला देख के जानो तमन्ना, देख के जानो तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो। काहे लगथे मया, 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 काहे लगथे मया, मया। ये गाना तुमने कहाँ सुना है? लोहारा के बस स्टैंड में पिक्चर। कौन से पिक्चर में? हैं? कौन से पिक्चर में? मया दे दे, मया ले ले, मयारू। इडियट, ऐसा तो कोई पिक्चर ही नहीं है। ये काला जानबे, छत्तीसगढ़ी में आहे। अच्छा। अब कैसे वो? क्या? वो पिक्चर के हीरोइन तोरे जसन दिखे। नहीं, मैं नहीं थी। ते नहीं रहे? तो? हाँ, मोला उल्लू बनात हे। मैं तो वीडियो बनाहूँ, हमार सरकार ला देखो। लगता है सेक्रेटरी को सब पता चल गया है। अब क्या करूं, इसको ना पैसे देकर पटाती हूँ। और सेक्रेटरी, हाँ। भैया को कुछ मत बताना। फेर तिही हीरोइन रहे नहीं? हाँ, मैं ही थी। ओ, तो हीरो चंदवा रहा फेर। इडियट, कुछ भी बोलते हो। अब कैसे वो? क्या? तुंहर पिक्चर में एकेचकन गाना चले। हाँ। तान मा कैसे खिदिर मिसिर, खिदिर मिसिर होय करे। अरे, हम लोग ना बैठे थे, इसलिए होगा। गऊ। तो? अउ ऐसे दूनों जन मुंह टेका काला खाव? कुछ नहीं, हम लोग बातें कर रहे थे। वो हमें मैं लोहारा में कांदा वांदा ले होही त नानमुन महूं ल दिही का कहा। चलो जाबो ता। हाँ, चलो। चलो। दिल ले गया परदेसी कोई रोकना था, दिल ले गया परदेसी कोई रोकना था। क्या होगा, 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 कोई सोचना था। क्या होगा, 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 कोई सोचना था। क्या होगा, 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 कोई सोचना था। ये ई का रेरा में सरकार ला चिल्लात हों। ठीक है। ओ सरकार! क्या है रे? आ गे। कौन आ गया? तोर दाई के दूल्हा आ गे। हरामजादे, हम तुझे किसने भेजा था रे? सुमन आ गे। तब ऐसी बोलो ना। तब वैसने सुनो ना। कहाँ पर है हमारा बहन? ओ सुमन। प्रणाम भैया। ये क्या कर रहे हैं सुमन? पाँव छुए भैया। Shut up! क्यों सुमन? अरे स्कूल जाने के बाद में ठाकुर खानदान का रीति रिवाज भूल गया। क्या भैया? देखो मेरी बहन, हमारा ठाकुर खानदान का परंपरा पैर पड़ने का नहीं है बहन, गले से गले मिलाने का है सुमन। हेलो सुमन। हेलो सुमन। हरामजादे, क्या कर रहा है तू? गला मिलात रहेंव। हाँ बस, हरामखोर। ओ सुमन। हाँ भैया। ऐसा क्या समाचार लाए हो मेरी बहन, ताकि तुम्हारा समाचार सुनकर हमारा दिल खुश हो जाए? तो सुनो भैया, मैं पूरे कॉलेज में ना फर्स्ट डिवीजन से पास हुई हूँ भैया। First division? हाँ। अरे आखिर में बहन किसका है? मेरा है। कइसे नहीं होही? तोर बहिनी मोर बहिनी। हाँ। तोर ददा मोर ददा, तोर लइका मोर लइका, तोर बाई मोर बाई। हरामखोर, बात करने का तमीज नहीं हरामखोर। जो मुंह में आता है बकते हैं कमीने। भैया। हाँ। मुझे ना घर में बोर सा फील हो रहा है भैया, मुझे अपना गार्डन घूमने जाना है भैया। क्या तुम हमारा गार्डन घूमना चाहते हो? हाँ अरे भैया। अभी तो अभी आए हो सुमन, कोई बात नहीं मेरी बहन। ओ सिकंदर। जी सरकार। हमारे बहन को हमारा फुलवाड़ी और गार्डन में पूरा घुमा कर ले आओ। जी, जी। लेकिन देखो, जी सरकार। 12 बजे के पहले हमारा बहन हवेली आना चाहिए। जी, जी। जाओ, लेकर जाओ। सुमन। हाँ? फुलवारी जाएंगे? हाँ, जाओ। चलो, चलो बहिनी जाओ। ए दे वो, इही हरे हमर फुलवारी। वाह, कितना सुंदर है ना हमारा गार्डन। हाँ। और सिक्योरिटी, उस तरफ कौन सा फूल है? उस तरफ? हाँ। उस तरफ पूरा करमोत्ता भाजी लगाए हैं। अच्छा, और इस तरफ? इस तरफ? हाँ। पूरा पागल गुलाब, कतिक जन फूल जाता है, कतिक जन ऐसे हो जाता है। अच्छा, और उस तरफ? ये सब मोंगरा फूल है। हाँ। अब वो खाली खाली जगह दिख रहा है, क्या फूल है जानते हो? कौन सा फूल है? वो सब भोंगरा फूल है। और ये सामने वाला? ये छोटे छोटे? हाँ। ये मन फूल उल नो हे वो। तो क्या है? ये मन चिरपोटी बंगाला है। What is this चिरपोटी बंगाला? हमर घर भूंजी रांधथन नी। अब who's this भूंजी? Who's this नी, कुद्दिस, कुद्दिस। क्या? मछली वो मछली। Oh, I mean fish. हाँ, तो इस चिरपोटी बंगाला लोगों को भूंजी में डालते हैं। अच्छा। ते एक काम कर, हाँ। ते फुलवारी घूम, मैं पूरा फूल मन में पानी डालत हूँ। ये देख, दू एक ठा फूल पेड़ मन ढलगत हे अब घाम में, दी, दी, दी। ठीक है। वाह, हमारा गार्डन तो बहुत सुंदर है। ऐसा तो किसी का भी गार्डन नहीं होगा, इतना सुंदर हमारा गार्डन। चलो उधर जाके देखती हूँ। अरे, हमारे गार्डन में कौन लड़की आ गई है? ना अंदर से कोई गया भी नहीं है और ना बाहर से भी कोई नहीं आया, लेकिन ये लड़की आई तो आई कहाँ से? चलो पूछ के देखती हूँ। ओ लड़की। काय दीदी? कौन हो तुम? मोला कथा दीदी, मोर नाम तो राधा है दीदी। और हमारे गार्डन में क्या कर रही हो? गार्डन में का करत हस कथस दीदी? ए हत्यारा शमशेर सिंह हा मोला बंदी बना के ये गार्डन में लाने हे दीदी। ये तुम क्या बोल रही हो? मेरे भैया ऐसा कभी नहीं कर सकते, समझी? नहीं दीदी, मैं सच बात ल कहत हूँ दीदी। अगर झूठ बोलहूँ, त मोला खा मिलही दीदी। ओ पापी हत्यारा हा मोर बाबूजी के कत्ल कर दिस, अब मोला बंदी बना के ये गार्डन में लाने हे। मेरे भैया इतने अच्छे इंसान हैं, उनको बदनाम करने की कोशिश करती हो? नहीं दीदी, मैं सच बात ल कहत हूँ दीदी। तुम सच बोल रही हो? हाँ दीदी। तुम्हारे घर में कौन कौन है? मोर घर में कथस दीदी, मोर बाबूजी रिहिस, ओकर कत्ल कर दिस। मोर भैया अउ मैं हा हावों दीदी। तुम्हारे भैया का क्या नाम है? मोर भैया के नाम प्रेम है दीदी। ओ प्रेम, प्रेम को तो मैं जानती हूँ। ते जानथस दीदी? हाँ। ते जानथस ते मोर भैया ल भेज देबे दीदी। मैंने तो अपने भैया को भगवान की तरह माना था, लेकिन वो तो शैतान निकले। मैं उन्हें कभी माफ नहीं करूंगी। चलो यार, मैं तो घर में पहुंच गया हूँ, लेकिन हाँ, मैं राधा बहिनी ला खोजे बर निकले हूँ। कम से कम मोला 15-20 दिन हो गए, लेकिन राधा बहिनी के पता नहीं चलिस। लेकिन अब मैं कोन ला पूछूं? ओकर से अच्छा ये देवी भैया होही घर में, उही ला पूछ लेथों, हो सकथे ओला मालूम होही। ये देवी भैया हवस का गा? काय गा? अरे मोर राधा बहिनी ला देखे हस का भैया? हाँ भैया, देखे हों ना गा। कहाँ हे भैया? ठाकुर शमशेर सिंह लेके जात रहिस भैया। ठाकुर शमशेर सिंह लेके जात रहिस हे? भैया, वो लेगे हे तो मोला पता हे भैया, लेकिन मोर राधा बहिनी ला कोन जगह में लेगे हे अउ कहाँ रखे हे, वो अतना पता मोला बता दे भैया, ताकि मैं राधा बहिनी तक पहुँच सकूँ। अपन हवेली तरफ लेके जात रहिस भैया। हवेली तरफ? हाँ। ठीक हे भैया, मैं राधा बहिनी के पता में जात हों, मोर घर के ख्याल रखे रहबे भैया। और वैसे भी मैं सुमन ला बोले हों कि 12 बजे आ जाबे अइसे कहिके, लेकिन मैं सुमन के पास जरूर जातेंव, लेकिन मैं ओकर से झूठा प्यार करे हों। अगर सच्चा दिल से प्यार करतेंव ना, तो मैं जरूर सुमन से मिले बर चले जातेंव। अब मोला निकलना हे कहाँ? मैं राधा बहिनी के पता में। तोर मया के गोली खाती, सुध बुध मैं हा भुला गेंव। बिन पानी के मछरी बरोबर तड़प के मैं आज आयो। मुड़े ल तोर लियौ लाली, मैं ह चिंता म पर गेंव। आज बिकाली तोला देखे म संगी, जिवरा तरसे मोरी नैना बरस गे। नइ आई कइसे मैं ह मन मन बोलंव, पलंग म सुतेंव नींदे नइ आवे रो। अरे, प्रेम ने तो यहीं मिलने का वादा किया था, लेकिन अभी तक दिखाई नहीं दे रहा है। चलो, इधर उधर जाके देख लेती हूँ, दिख जाए तो। अरे, ये तो प्रेम जैसा दिख रहा है। अरे, ये तो प्रेम ही है। प्रेम। चले जा सुमन, ते मोर नजर से दूर हो जा सुमन। क्या हुआ प्रेम? सुमन, ना जाने तोर भैया मोर राधा बहिनी ला कोन जगह में रखे हे अउ कइसे रखे हे। अउ जे दिन मैं शहर कमाए बर गेंव, ओ दिन मोर पिताजी के हत्या कर दिस अउ ते मोर पास में मिले बर आ गे हस। नहीं सुमन, नहीं, ते मोर नजर से दूर हो जा सुमन। भैया की गलती मुझे मत दो प्रेम। नहीं सुमन, नहीं, अगर यही जगह में तोर पिताजी रहतिस, तोर बहन रहतिस, ते तोर आत्मा का करतिस? अउ आज ते मोर पास में खड़े हस। नहीं सुमन, ते जइसे हस वइसे चले जा सुमन। एक पेड़ आमा, 36 पेड़ जाम, सतरंगीला ते छैला ते मोहाई दे रे तो। हे मोर हीरा, मुँह मा पड़े घाव, सतरंगीला ते छैला ते मोहाई के रे तो। काबर मोला मारे नैना बान, ये दीवाना छूटत हे परान। चले जा सुमन, चले जा। काबर मोला मारे नैना बान, ये दीवाना छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ये दीवाना छूटत हे परान। का जादू तैं चलाए, मोर सुध बुध ला बिसराए, का जादू तैं चलाए, मोर सुध बुध बदला दूसरा ला, लागे रहिथे तोर कोती ध्यान। ए दीवाना छूटत हे परान, काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटत हे परान। नहीं सुमन। तोर बिना जीना मुश्किल हो गे हे, मन के चैन निंदिया खो गे हे। तोर बिना जीना मुश्किल हो गे हे, मन के चैन निंदिया खो गे हे। लहू बन के रग में समा जा, ए, चले जा सुमन, मोर नजर से दूर। मैं तोला बार-बार बोलत हंव सुमन कि ते मोर नजर से। लागे रहिथे तोर कोती ध्यान, ए दीवाना छूटत हे परान, काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटत हे परान, ओ, ए दीवाना छूटत हे परान। चले जा सुमन, चले जा, मोर नजर से चले जा। ए दीवाना। छूटत हे परान। सुमन, ते सोचत होबे सुमन कि ये प्रेम मोर से सच्चा दिल से प्यार करथे कहिके। नहीं सुमन, नहीं, मैं तो तोर से झूठा प्यार करे रहेंव सुमन, वो भी मोर पिताजी के बदला लेके खातिर। ना जाने मोर राधा बहिनी ला कोन जगह में रखे होही। आज मोर राधा बहिनी के पता में निकले हंव अउ ते मोर रास्ता में रोकत हस। नहीं सुमन, नहीं, ते जइसे आहस वइसे ते अपन भैया के पास चले जा अउ मैं जात हंव मोर राधा बहिनी के पता में। मैं राधा का पता जानती हूँ प्रेम। का बोलत हस? हाँ। राधा बहिनी के पता तोला मालूम हे? हाँ प्रेम। वाह यार, आज ये सुमन का बोलत हे कि तोर राधा बहिनी के पता मोला मालूम हे अउ मैं सुमन ला मोर से अलग करत हंव। अगर मैं सुमन ला मोर से अलग कर देत हंव, ना जाने ये दुनिया में मोर राधा बहिनी के पता बताने वाला कोई नहीं मिलही। ओकर से अच्छा यही मौका हे, अगर मैं सुमन ला अपना लेथंव, ओकर बाद में यही सुमन मोर राधा बहिनी के पास में मोला जरूर लेके जाही। सुमन, उठ जा सुमन, उठ जा। सुमन, चल सुमन, मोर राधा बहिनी के पास में मोला तुरंत लेके चल यार, काबर मोर नैना तरसत हे रे पगली। चल सुमन, चल। प्रेम। हाँ सुमन। तुम्हारी बहन हमारे गार्डन में है प्रेम, जाके मिल लो। ठीक हे सुमन, मैं तुंहर फुलवाड़ी अंदर जात हंव सुमन, लेकिन जब तक हम दोनों भाई बहिनी वापस नहीं आबो सुमन, तब तक ते यही कर खड़े रहबे सुमन। ठीक है प्रेम। वाह रे हत्यारा, वाह रे पापी, आज ते मोर राधा बहिनी ला ते अपन फुलवाड़ी में बंदी बना के रखे हस, लेकिन का होइस रे हरामखोर, मैं तोर फुलवाड़ी तक पहुंच गया हूँ। अब मोर राधा बहिनी ला मैं यहाँ से अपन घर आराम से ले सकथों। लेकिन हाँ, कोन जगह में होही अउ कइसे होही मोर राधा बहिनी, पहले आवाज लगा के देख लेथों। राधा, ये राधा, आजा बहिनी, ये तोर भैया तोला आवाज लगाथे राधा। अगर मोर आवाज तोर तक जात होही बहिनी, मोर सामने आजा राधा, आजा। भैया कस लगथे, भैया के आवाज असन लगथे। भैया। राधा। बंधन। आजा राधा, आजा। कहाँ है बहिनी? भैया। आजा राधा। भैया। नाते दिलों के नाते, भाई बहन का ये रिश्ता अंबर से जुड़ जाते। चुप हो जा राधा। बंधन हो बंधन। राधा, सुनत हस बहिनी, जब से मैं शहर ले घर आए राधा, तब से मैं तोला खोजत हों, लेकिन आज ते मोला मिले बहिनी। चल राधा, अपन दोनों भाई बहिनी अपन घर चले जाबो राधा। हाँ भैया। चल। ए पापी हत्यारा के गार्डन ले मोला लेग जा भैया। चल बहिनी, चल। क्यों रे, का करत बाड़ू बे? रउआ टेटका धरे के दम न बा, टूरी को लेगत पानी। वाह रे ठाकुर के चमचे, आज मोर राधा बहनी ला मैं अपन घर लेके जात हूँ, ते मोर रास्ता रोकत हस। अउ सबसे पहली मोला ये बता हरामखोर कि मोर राधा बहनी ला ये फुलवाड़ी में बंदी बना के रखे। माँ कसम मैं नहीं जानूँ। नहीं जानस। ते ऐसे में नहीं बतास। जब तक तोला मार नहीं पड़ही ना, तब तक ते सच नहीं बतास रे हत्यारा। अउ जब तक ते सच नहीं बताबे, तब तक तोला इतना मार मारूं, इतना मार मारूं कि तोर हड्डी पसली पूरा। उठ तो, उठ तो, पटकबो।